वर्ष का लाठीकाटा मोलीपाड़ा अंतर्गत जितना भी अक्का पाड़ा, टाड़ी पाड़ा और मोलीपाड़ा कर्मकर्ता संगे संगे पाता पड़ा कर्मकर्ता, हर हर जय धर्म, जय धर्म, जय धरम, जय पढ़ा, जय पढ़ा। तो जय धर्म के माने का है? धर्म धर्म के के जय। और जय पढ़ा के माने पढ़ा के ही जीत हुई और और माने इस पढ़ा के कर्मकर्ता तोहरे के ऊपर डिपेंड करत है, तोहरे के ऊपर रिक्स है जो कि पाढ़ा प्रेमी, पाढ़ा विश्वासी मन के कैसन तोहरे माने सेवा करबा या पाढ़ा चलाबा या समाज के चलाबा। तो चला, शुरू करीला। तो आज ट्रेनिंग देवत है पादा पढ़ा उड़ीसा बटे से। तो रौरे मन के एक ठो उदाहरण देता हूँ। अगर नानी टुंगरी में अगर 50 लाख के एक ठो कार अभी बोले, एक झन कही कि मुझे चला इच्छा है और चाबी दे, कही दे ही देवा। वो तो चला नहीं जाइन है, चाबी मुड़ी, स्टार्ट करी, सीधा गाड़ा में पलटी के करी कि नहीं करी? अरे। ऊपर लगे एक ठो ट्रेनिंग वाला अगर ड्राइवर रही, भले ट्रेनिंग ड्राइवर के अगर 1 करोड़ के गाड़ी के भी दवा, वो आराम से चले, कहीं एक ठो जगह में भी खरोच नहीं आई। तो आज रौरे मने ट्रेनिंग लेवा और समाज के अच्छा तरीका से चलावा और ट्रेनिंग नहीं लेवा, नहीं जानबा, तो समाज में बार बार, बार बार टकराव हुई, बार बार एक्सीडेंट हुई। आखा पड़ा, गाड़ी पड़ा, मूली पड़ा, पादा पड़ा, रांची पड़ा तकले टकराव होते रहे बोला। तो हमरे कर पानी बाद में फोटो ले लो, फोटो ले लो। तो हमरे के पाढ़ा व्यवस्था जो ना है, सुशासन व्यवस्था, ओके एक ठो गाछ के स्वरूप दे है। तो हमरे केकर ऊपर निर्भर करेला? धरती आयोग के ऊपर निर्भर करे और धर्मेश जे कि निरंकार धर्मेश बोला। तो हमरे के गाछ के स्वरूप हिसाब से हमरे के पाढ़ा तैयार करल जा है। तो आज हमरे देखा ई के पतई बोला कि नहीं, अच्छा पढ़ा और ई डायरी के डाड़ा पढ़ा और ई फेड़ के मूली पढ़ा और ई जेड़ के मोटा जेड़ जो कि पादा पढ़ा और नीचे जो जेड़ के जो नंगरो भाग है के उठू रांची पढ़ा है के बोला। घर में तो सबे गाछ रोप रहा हाँ कि नहीं? ओकर फंक्शन का है के गाछ गांव में यदि घर में यदि आंबा गाछ रोपली और बढ़ गेलक, 3 साल 5 साल हो गेलक, अच्छा फूल फल धरत है, बोले खुशी होल कि दुखी होल? हाँ, खुशी होल नहीं। तो सहल क्या है, हमरे के समझे का है पढ़ा विषय में। तो ये पता ही क्या करत है? सूर्य किरण का रोशनी अलग कि नहीं? सूर्य किरण का रोशनी से खाद्य बनाते है, यानी कि खाद पिए को आहार बनाते है और गाछ के विभिन्न पार्ट में भेजते है। से देखे आज रियलिटी में देखा आखा पढ़ा, आखा पढ़ा, गाड़ी पढ़ा यदि कोनो सहयोग मांगे हल देवे कि नहीं देवे? मूली पढ़ा मांगे हल देवे कि नहीं देवे? राजी पढ़ा भी मांगेला, पादा पढ़ा भी मांगे, देते रहेला। तो रियलिटी में है कि भाईचारा हमरे के रहे चाहिए बोला। अच्छा, गाड़ी पढ़ा, डायरी के गाड़ी पढ़ा होला कि नहीं? गाड़ी पढ़ा कैसन रहे चाहिए? गाड़ी पढ़ा के कर्मकर्ता शोभा है बेल जवान उद्यान कटल पटुआ कथा है कि नहीं? गाड़ी कहा के पतई के हे पतई तो जितना भी हवा दुका, साइक्लोन आओ, जितना भी हिलो डलो हो, लेकिन ना मैं टूटबो, ना तोहरे के टूटे देबो। ई के गाड़ी पढ़ा के शक्ति होला कि नहीं? तो यहाँ लिखा है आखा पढ़ा के रूप में के है, गाड़ा पढ़ा है, गाड़ा पढ़ा ही आखा पढ़ा के कंट्रोल करत है होला कि नहीं? तो से लेके मूली पढ़ा है, मूली पढ़ा भी कहा थे कि हे गाई और पतई, तोरे जितना भी हवा धुका में हिलो डलो हुआ, ना मैं टूटबो, ना तोहरे के टूटे देबो। से लेके मूली पढ़ा वह लेके ताकत रहे चाहिए। हमरे के आखा पढ़ा कितना छोटे बड़े एरिया रहेला, गांव स्तरीय के, ऊपर से ऊपर डाड़ा पड़ा, ऊपर से और तनिक बाढ़ है, ऊपर से मूली पढ़ा और तनिक बाढ़ एरिया है भला कि नहीं? तो सब अपने एक दूसरे के संभाल के रखते हैं। ई के पादा पढ़ा, पादा पढ़ा कहाँ थे? हे डाइर और पतई और भेड़, तोरे जितना भी हवा धुका के तुमको उखड़ाए के कोशिश करा, लेकिन मैं नहीं उखड़बो, क्योंकि मैं धरती आयोग के जबड़ के धरी हूँ और मैं ताकत है कि मूली पढ़ा और डाड़ा पढ़ा। अखा पाड़ा के मुझे संभला के रखो। तो इस तरह से पादा पाड़ा के भी शक्तिशाली होए चाहिए। हमरे के पादा पाड़ा कहाँ है? ओडिशा। ओडिशा है के होला कि नहीं? तो ओकर बाद में राजी पाड़ा, जैसन पतई सूर्य किरण के रोशनी से खाना पकाए के विभिन्न जगह में ओकर पार्ट में भेजेला, जेड़ तक भेजेला, से लेके ई राजी पढ़ा है के। ई राजी पढ़ा का करत है? जेड़ का करेला? धरती आयो से नाइट्रोजन, फास्फोरस, पोटास और कंपोस्ट खाद और पानी और मिनरल, जितना भी विटामिन, ओके का करेला? टानेला, टाइम टुना के लेकर कहाँ? पतई तक पहुंचाएला। पहुंचाएला कि नहीं पहुंचाएला? से लेके राजी पढ़ा के भी होए चाहिए। राजी पढ़ा कम से कम पत्र पत्रिका होला कि कोनो वही होला, ई सब हमरा के कठिन तक पहुंचा? हक्का। आपका पढ़ा तक पहुंचा। आई डाड़ा पढ़ा भी कुछ पहुंचे, मूली पढ़ा भी कुछ पहुंचे, पाता पढ़ा भी कुछ पहुंचे। तो हमरे ई गाछ किसान एक दूसरे से सहयोग करके जिया थे। से लेके हमरे के अक्खा पढ़ा, डाड़ी पढ़ा, मूली पढ़ा, पादा पढ़ा, राजी पढ़ा, एक दूसरे के हमरे के हेल्पिंग नेचर रखे के बोला। समझ में अलग? तो हमरे के पादा व्यवस्था तो यही लेके हमरे के रहे के है। यहाँ देखा, अक्खा पढ़ा, अक्खा पढ़ा के गार्डियन के ही के डाड़ा पढ़ा है। डाड़ा पढ़ा के गार्डियन? मोले। मूली पढ़ा के गार्डियन? पादा पढ़ा के गार्डियन? राजी पढ़ा। स्तोरो बाय स्तोरो, स्तोरो बाय स्तोरो है कि नहीं? अगर अक्खा पढ़ा में कोनो भी तोरे का प्रॉब्लम होत है तो डाड़ा पढ़ा के जना, तो तोहर गार्डियन के। अगर डाड़ा पढ़ा में कोनो प्रॉब्लम होत है तो मूली पढ़ा के जना। अगर मूली पढ़ा में कोनो असुविधा होत है तो राजी ये पादा पढ़ा के जना। पादा पढ़ा के कोनो असुविधा होत है तो राजी पढ़ा के जनवा के। और हमरे कर मीटिंग, हमरे जितना ज़्यादा मीटिंग करब, उतना ही हमरे के समाज के टिकी निकी का प्रॉब्लम है, का प्रॉब्लम है कि सबके जाने पर बोला। आपका पढ़ा कितना बार मीटिंग करे चाहिए? जाई ना, 12 बार। 12 महीनों में 12 बार मीटिंग करे चाहिए। कितना बार? 12 बार। 12 बार करे चाहिए। और डाड़ा पढ़ा 8-9 बार करे चाहिए बोला। और मूली पढ़ा 8 बार और पादा पढ़ा 6 बार, राजी पढ़ा 3 बार। साल में ये सब मीटिंग करे चाहिए। और मीटिंग में हमरे के समाज में जो संगठन अलग, एकता अलग, न्याय अलग, समाज अलग, धर्म अलग की रीति रिवाज, परंपरा, संस्कृति का प्रॉब्लम हुआ थे, वह सब के लेके मीटिंग होए तथा होला। तो ये सब लिखा है, सब फोटो पे पूरा के ले जावा होला।